चोदू समझे हस मोला, तैं तो इनाम मिलही कहे रहे। साला इनाम के लालच देवा देवा के अपन खई के बेचवात हस। मैं नइ जानंव, मोला दे इनाम कसनो करके। आय आय भाई काका, तो साला काका, तैं कतका जोर जोर से पीटत हवस। हे बाबू रे, अब पार्ट 1 में तुमन मोला भद्दा भद पीटे रहा था, अकेला रहे था। अउ अभी अपन दारी दू घा मार काय नी खाय, सहे नी सकत हा। जब तुमन चारों कोई मिल के मोला पीटे हा ता, मोला ओतका बेर कइसे लागिस होही? नइ खेलन कहिहा त बतावा, मैं घर जात हा। कइसे का जीनू भैया, चलबो हमन? जइसे तोर इच्छा बाबू रे करिया। नहीं, नहीं, अभी अउ खेलबो। अभी तो पूरा बदला लेना हे। हमन के बदला पूरा होय बिना तुमन कोनो कोती नी जा सका। हे, हे, चलन त रे चालू करा, मोला का घाटा हे। महू ला तो आज मजा आ जाथे खेले मा। चल ता। चिरई उड़। उड़। कबूतर उड़। उड़। माहो उड़। उड़। फाफा उड़। उड़। बेंदरा छानी म कूद। कूद। चिरई उड़। उड़। बिलई उड़। उड़। हाँ, पुर गे अब तुमन दुन्नो भाई के। तोला कहे रहे रे अच्छू, ज्यादा दिमाग मत लगाय कर कहिके। चल चल, मोर पीछू देख। हाँ, दादा, ये का हे रे अच्छू? कइसे बे साला गधा हो, बिलई नी उड़े का ता? बिलई उड़िस कि नहीं? चला चला, पीठ ला खोला। अबे अच्छू, ये बिलई कइसे उड़ गे रे? मैं सपना वपना थोड़ी ना देखत हा, एक घमा तो मोला। अरे हमन मार के बतात हन ना, तुमन हा सपना देखत हा कि हकीकत हे तेला। चला चला, हमन के मारे के पारी आगे, पीठ ला ओती करा। धीरे धीरे मारबे रे करिया, अति पिरात हे साला हो, तुमन कइसे मारत हा ता? अरे हाँ हाँ, धीरे धीरे मारबो। चल भैया जीनू। आ साला करिया। अबे काका, धीरे धीरे मार ना। ये तो रे। साला करिया, अतके कस कस के मारे। बाबू रे, मजा आइस ना। साला हो, रोंटी ले ले खेला मोर संग अउ। बाबू रे देखा, फल के दाम फलबेच करिस हे। मोर करा रोंटी ले लेके ओ दिन मोला कतका पीटे रहा। आज मोर बदला पूरा हो गे। भई गे, मैं नइ खेला। भई गे, हमू नइ खेलन। आज के हमर मार खाए कोटा फुल हो गे। कइसे बे, तुमन दुनों कोई खेलिहा कि नहीं रे? भई गे बे करिया, हमू मन नइ खेलन। मार खा खा के ना महू ला अति जोर से भूख लागत हे। जात हँव घर म महू भात खाहाँ। लेवा चला ठीक हे, त आन दिन खेलबो अउ। चल गे जीनू भैया, घर जाबो। हाँ, हाँ, चल, चलबो। हाँ बे बच्चू, ये बिलई अउ बोकरा मन कइसे उड़ियात हे रे? पता नहीं, आज तक तो महू कभू देखे नहीं हे, ना कहानी किस्सा सुने हों नहीं हे। मोला तो एकदम कुछ अलगेच लागत हे। ये साले करिया काका टोना धोना सीख गे तहाँ। ददा। टोना सीख गे होही त तो। करिया काका हमन ला सब झन ला मार डारही। हाँ, सब ला हे बताना, सब ला हे नचाना, हमर डीजे म बजे गाना, आनी बानी के, हमर डीजे म बजे गाना। सबके मन ला भाथे, भारी मजा आथे, हमर दुकान के सामान ला हे तुमन ला बिसाना, आनी बानी के, हमर दुकान के सामान ला हे तुमन ला बिसाना। दाल वाला भैया तुहर गाना गावत हे, हाँ, दाल वाला भैया तुहर गाना गावत हे। संगी नाच, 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 करिया काका आवत हे, अजी नाच, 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 करिया काका आवत हे। हाँ, बिहाव हो या छट्ठी, नी जाना तुमन ला दारू भट्ठी। काबर कि दाल वाला के दुकान में मिल जाही तुमन ला महुआ चेपटी। सुना, सुना, दाल वाला के दुकान में मिल जाही महुआ चेपटी। दूनो करिया संगी गाना गावत हे, अजी नाच, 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 हमर डीजे बाजत हे, संगी नाच, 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 हमर डीजे बाजत हे। ओ काका, पूरा सही ना बोले तो पूरा करिया। चुप बे साले दाल वाला, तैं नइ अस का? अउ बता भाई काका, कहाँ घूमत हस? भारी दिन बाद दिखत हस, अउ ए तोर संग म कोन हे? अरे भाई दाल वाला, ए हमर पड़ोसी गांव के भैया ए। एकर नाम जीनू ए, जीनू, ए हा घूमे आए हे। अच्छा ठीक। चल तोर दुकान में कुछ नया सस्ता वाला खाए के आए होही त खिला हमन ला। अरे हाँ, हाँ यार, करिया काका, तोरे के मस्त अच्छा स्पेशल खाए के आए हे। ओला खाबे भी अउ ओकर अंदर में मस्त इनाम घलो पाबे। हे, का खाए के आए हे यार दाल वाला? अरे यार, 1 रुपया के चड्डी फाड़, ओ भी दू ठा। का कहे, चड्डी फाड़? हे, हे, ये का नाम हे बे सालेदार वाला चड्डी फाड़? अउ कछु नाम नी पाए हे, चड्डी फाड़ रखे हे। अरे काका, तैं एकर नाम म मत जा, 1 रुपया के आथे ए हा। पन्नी म भराय रहिथे खाय के हा, अउ ओकर अंदर म इनाम लिखाय रहिथे। जे इनाम लिखाय होही ना, ते हा मिलही। हे, उसने त दे ना यार 1 रुपया के। हाँ, ये ले धर। अब कइसे करबो यार दार वाला? चीर के खा, अउ काय, अउ का इनाम लिखाय पन्नी म तेला बता मोला। हाँ, हाँ, ठीक हे। ले देख का लिखाय हे गा। अब एमा तो खाली नमस्ते लिखाय हे यार। हाँ, त नमस्ते म का मिलही तेला बता। नमस्ते लिखाय हे त कछु नी मिले। चल, कम से कम तोला 1 रुपया के खाय के तो मिल गे। साला दार वाला, चोदू समझे हस मोला, तैं तो इनाम मिलही कहे रहे। साला इनाम के लालच देवा देवा के अपन खाय के बेचवात हस। मैं नहीं जानंव, मोला दे इनाम कसनो करके। आ यार भाई काका, तोर खाय के पन्नी म नमस्ते करके लिखाय रहिसे त मैं इनाम कहाँ के दहां यार? नमस्ते लिखाय रहिथे तेमा कछु नी मिले। ओमा कछु इनाम लिखाय रहितिस त मैं तोला देतेंव गा, ओमा तो कछु लिखाय नी रहिसे। चुप साला दार वाला, नाटक करत हस। अरे नहीं भाई काका, ये कंपनी के तरफ से आ रहिथे यार। एमा हमन खोल के थोड़ी ना लिखथन भाई। तोला विश्वास नहीं हे ना, त 1 रुपया के बिसा ले गा चड्डी फाड़। का पता ओमा इनाम पा जा बेटा, 1 रुपया ला आजमा के देख ले। कछु नी पाबे त कम से कम 1 रुपया के खाय के तो मिलबेच करही। ओतके म मन ला संतुष्ट कर लेबे गा। हाँ, साले दार वाला। उसने त ले ना, चल, तैं बिसा अपन दुकान ले 1 रुपया के। अउ खाय के तैं खा, इनाम मिलही तेला मोला देबे। हाँ? अरे यार काका, उसने नी होय भाई। तोला लेना हे त ले, नहीं लेना हे त जाय कर ले, कचरा कइया मत कर। कइसे करां? नहीं इनाम पाहां त 1 रुपया साला घाटा हो जाही। हे, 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 अउ पा जाहां त मत जाओ, मार दहां। अरे मोर करा तो चिराग वाला जिन हे, त मोला का चीज के टेंशन। रुक साला दार वाला, अब मैं तोला बतात हंव। कइसे यार काका, का सोचत हस? देवां का 1 रुपया के अउ चड्डी फाड़? अब, हाँ, हाँ, दे दे। कइसे गा जिनू भैया, तैयार हस ना तैं हा? हव मोर आका, तैं सोचत हस तसने होही। अब बाबा आए ठेकला, कइसे तोला आका कहाथे यार? बे साले दार वाला, तोर कान जादा सुनाथे। ए आका नहीं, मोला काका कहाथे। हाँ? अच्छा ठीक, मुड़ी ला भोरहा हो गे रहिसे। चल ना तबे साले करिया दार वाला, जल्दी 1 रुपया के चड्डी फाड़ दे रे। हाँ ना त भाई देथंव, लेकिन इहू दारी नमस्ते लिखाय रही ना। तेला तैं हा समझबे, ये कंपनी कोती ले आ रहिथे। एमा हमन हा कुछु छेड़खानी नहीं करे रहन। कछु भी बाटी भौंरा या फेर कछु खिलौना वाला लिखाय रहिथे ना, तेला देथन हमन हा। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे, दे। देख यार काका, खा के। देखबे साले दार वाला, का लिखाय बताओ। दद्दा। हे, हे। कइसे मुंह फाड़ देबे साले दार वाला? इनाम म का लिखाय हे रे? अबे अच्छू बन सच्चू। ओ पादो पूरा। काय खवा दे हबे साले करिया काका ला? काय साग बना रिस तोर बड़े अम्मा हा? आज चिरई उड़ मातिस जीते भद्दा भद पीटे हे हमन ला। अंसरे यार, आज तो करिया काका घनसरे नी आए हे। हूँ साला पादो, अभीचे तो करिया काका घर ले खाना खा के आइस हे। अरे बन सच्चू भैया लेन सेकिन, करिया काका बिन सीना के घर ले बाहर नी निकले हे ता। अभी तक हो गे, एनसेको का घर नी आए हे। ओनसोके बा बंसरे अम्मा हा मोनसोला करिया काका ला खोनसोजे बा भेजे हे। का कहे, अभी ले घर नी गे हे? अबे ओतका बे तो ओहा खाना खा गे रिहिस रे, तेकर बाद ओकर जीनू भैया संग गइस हे। अउ हमन के संग दुनो के दुनो चिरई उड़ खेलत रिहिस हे, कइसे रे बारूद? हाँ हो, हाँ हो, अउ कतका पीटिस हे हमन ला। तेकर बाद अब हमन नइ खेले सकन कहे ना, त ओहा अपन जीनू भैया संग घर कोती गिस हे। अबे ए जिनसुनू भैया कोन सोने रे? साला पादो, तुंहर घर के तैं जानबे, हमन जानबो बे? यार लेन सेकिन, हमर घर म तो कोनो जिनसुनू नाम के नइ हे यार। अरे तो करिया काका के संग म आइस ते ह कोन ए? का पता कोन सोने ता। चल चलन बे, कोन सोजे लागिया मोर संग म। हाँ चल ठीक हे, चलबो, दार वाला दुकान कोती गे हे ओहा। चल चला यार, बड़े अम्मा सत्ती बे के कोन सोजा तोला। भैया मनीष कुमार पांडे खल्लारी से, भैया शिवनारायण मरावी, भाई हिमांशु कैवटिया, नयन कुमार साहू गोबरा, टीकू भाई साजा से, भागीरथी और अशोक हिवानी, घनश्याम शिवरीनारायण मोड़, रमाकांत राकेश पौनी से, भैया ऋतुराज चंदेल, चंद्रभान बांधे, रिया कोरबा से, अंकित साबर तेंदुकोना, पवन निषाद, ईश्वर छुरीकला, निकेत पांडे, भैया रमेश देवांगन बिलासपुर तौरी ट्यूटोरियल से, संदीप नेताम कवर्धा से। हमर ओ भैया अउ दीदी मन ला बहुत बहुत धन्यवाद, जेमन हमन के वीडियो म कमेंट करथे कि भैया हो, आप मन मस्त वीडियो बनाथा, असने वीडियो बनात रहिहा कहिके हमन के हौसला बढ़ाथे। त असने कमेंट करके हमन के हौसला बढ़ाए करा संगी हो। अउ जे मन ये वीडियो के पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 नइ देखे हा, ओकर लिंक मैं डिस्क्रिप्शन अउ कमेंट बॉक्स में दे हा, जावा ओला छू के देखिहा तीनों पार्ट ला एके संग।